बन सिखो माड़ा टाइम कढ़ना हार्ड वर्किंग वाला रूट नहीं छड्डना जानदा है जग कोई घड़ी होई गल ना अखा बंद करके मुसीबतां दे हल ना कम करो सोचा छड्डो आस रखो प्रोवाइडर ते रोटी ओ भी खांदा जेड़ा पिया ए डिवाइडर ते हौली हौली हासिल मुकाम हुंदा आ हौली हौली मेहनतां दा नाम हुंदा आ पहला पहला हर बंदा आम हुंदा आ दुनियादारी चों जो तराश बनदे अपने ते रख विश्वास बनते होए आम जेहे मुंडे भी ने खास बनते आम जेहे मुंडे भी ने खास बनते असी आम जेहे मुंडे ही जो खास बन गए असी आम जेहे मुंडे ही जो बस ऐदा ही वाहेगुरु सुख रखे मारा काम बोले मुनैम चुप रखे वही आ सारे बैठे जी वैगन में जो साथ मेरे घूमे थे स्कूटर ते बस ऐदा ही वाहेगुरु सुख रखे बस ऐदा ही वाहेगुरु सुख